नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरों सिलसिलो जारी है। इन वक्त के मुंबई मां ख़बर ईंदड़ बॉलीवुड दबंग स्टार सलमान खान 52 वरनि जो थी वियो, पर अदाकार हाल ताईं शादी नाहे कई। इन जो सबब साम्हूं अची वियो। सुपर स्टार अदाकारा संगीता बजलानी, ऐश्वर्या राय ऐं कतरीना कैफ सां सलमान खान जी शादी जूं ॻाल्हियूं त थींदियूं रहियूं, पर शादी न थी सघी। हाणे सलमान खान जी शादी न थियण जो कारण साम्हूं अची वियो आहे। सलमान खान हिकु इंटरव्यू में इंकशाफ कयो त हाल ताईं शादी न करण जो कारण माज़ी जी जग मशहूर अदाकारा रेखा है, छो त हू नंढपिण खां ई रेखा जो परस्तार हो ऐं इन सां शादी जो ख्वाहिशमंद हो। दबंग खान ॿुधायो त रेखा हिन जे पाड़े में रहंदी हुई, जंहिं के वाक ते वेंदे ॾिसण लाइ सुबुह जो 5:30 वॻे निंड मां जाॻंदो हो ऐं हिन दोस्तनि सां गॾु रेखा जी योगा क्लास में बि दाख़िला वरिती हुई। सलमान खान चयो त शायदि इहो ई कारण आहे जो अॼु ताईं संदसि शादी नाहे थी। वाज़े रहे त 67 वरनि जी रेखा माज़ी में सुपर स्टार रही चुकी है। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।